या, पाँव परत हँव। खुश रह बेटा, खुश रह। अउ सब बने बने घर में का? एकदम बने। काम बूता करे हस? ला, आज मोर ढोल बजाए के शौक हे, ढोल ला ला। हैं? ढोल ला? हाँ, आज तो शास्त्रीय संगीत बजाना चाहत हँव मैं। महाराज, हैं? एक काम कर। का? आज ढोलक मत बजा। काबर? आज मोर एक झन संगवारी टूरा हे, हाँ। शत्रु, इतना जोरदार रामधुनी गाथे। अच्छा। है ना, तो दिल खुश हो जाही। वो तो सुर चल रहा है ना, ढोलक बजाए के, सब मिटा जाही। अरे यार, फेर कोन कोन ला बलात हस ते हा? हैं? बलाओं? ले बलाई ले अब। ए शत्रु, ए शत्रु। सुते हे का रे? हो जानी महाराज, वो घर्रा बाने के थावे टूरा। ए शत्रु। वाह, कइसे नइ आए हो रे? ये दावे। का सुते बैठे में डिस्टर्ब करथे यार तुमन हा? वाह, मैं तोर यार हँव। पाँव परत महाराज। खुश रह बेटा। सुध भुला गे रेहेस का जी? सुन रे शत्रु। हाँ। महाराज ह तो रामधुनी सुनहूँ कहत हे, अइसे तरीका से गा कि एकर ढोलक बजाए के सुर हे ना, वो मिटा जाए। मैं राम वाम धुनी नइ गाँव भाई। काबर? तुम मोर पिछले पेमेंट ला उधारी उसने प्रोग्राम लगाओ यार। हाँ। लइका जात निकलू उधार देव। 1700 में लगा रही, 300 धरा दी। ए बेखत देबो बेटा, देबो। नहीं, तुमन ईमानदारी से पैसा दूहू त प्रोग्राम करहूँ भाई। देबो ना जी। देबो ले। चालू दूहू ना? हाँ। त मैं सुनात हँव फेर। हाँ। बोलो राजा रामचंद्र की जय। बोलो सियावर रामचंद्र की जय। श्री गुरु चरण सरोज रज, रज। निज मन मुकुर सुधार, सुधार। बरनउँ रघुवर विमल जस, जस। जो दायक फल चार। वाह बेटा, वाह रे, वाह रे। राम बुद्धिहीन तनु जानिके सुमिरौं पवन कुमार। कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहे, हरहु कलेस विकार। वाह, वाह, वाह। राम अर्ध रात भय कपि नहीं आवा। अच्छा, अच्छा, अच्छा। खटिया तरी सुग्रीव अरे! लुकावा। आगे चले बहुरी रघुराई, पीछे लक्ष्मण कुकुर अरे मार गारी खावई का रे, अरे। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी। बढ़िया बेटा, बढ़िया। अउ हे नाथ नारायण वासुदेव राम। श्री कृष्ण गोविंद मुरारी राम। हे नाथ नारायण वासुदेव राम। श्री कृष्ण गोविंद मोहन मुरारी हो रामा। हे नाथ नारायण वासुदेव राम। श्री कृष्ण गोविंद मोहन मुरारी राम। हे नाथ नारायण वासुदेव राम। अब आज बड़ा आनंद के बात, बड़ा सौभाग्य के बात, कहे न गा सिया राम। जय सिया राम। अब आज हमर जय बजरंग रामधुनी मंडली ग्राम सकरौद भैया के आपके हार्दिक अभिनंदन करते हैं, कहे न गा सिया राम। जय सिया राम। अब आज भैया रानी पद्मावती गर्भवती होथे, कहे न गा सिया राम। जय सिया राम। अब आज भैया रानी पद्मावती गर्भवती होत भैया पहला, दूसरा, तीसरा महीना लग गे, कहे न गा सिया राम। जय सिया राम। अब आज भैया पद्मावती ला जैसे जैसे महीना लगत हे भैया, हत्ती पाँव कस पेट फूलत हे, कहे न गा सिया राम। अब आज भैया पांचवा, छठवा, सातवां, आठवां, नौवां, 10वां, 11वां, 12वां में लइका के जनम होने लागे रामा। भजन बिना बेड़ा पार नहीं होय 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 रामा। ए, ते निकल। निकल, निकल। अब पैसा दे के पारी में आथे त तुमन यार। हाँ, का होगे? पैसा दे के पारी में आथे त हम तुमन गला वाला दबाथो। गला नइ दबाहन, तोर मुंह बंद करे हन। उल्टा सीधा गाबे त कइसे? वाह, उल्टा सीधा नहीं भैया, बड़े बड़े राष्ट्रपति पुरस्कार मेडल मिले हे। छोटे मोटे रामधुनी गायक थोड़ ना गा। ते एको ठो मेडल तो नहीं पहिने हे। वो का हे, मोला नहीं उसरत रहिस ना, त बछरू पहिना दे। वाह रे बछरू वाले। अब कइसे? तोर तो जस पार्टी घलो रहिस का? का होइस? जस पार्टी के बारे में मत पूछ यार, भयंकर टेंशन लागथे। कइसे, कइसे बता तो। अरे, जिही दिन जस प्रोग्राम रही, तिही दिन साले महिषासुर केवटी टुरी धर के भगा गे। अब वो भगाइस त भगाइस गा, दुर्गा मैया बनथे तेकर लुगरा छाल धर के भगा गे साले। अरे, तो तोर डोकरी दाई के नहीं दे देतेस रे। बोला कहाँ डोकरी ओकरी के लेही? ले, निकाल बेटा, घर में भेजवा। पैसा ला दे भैया। घर में भेजवा देबो गा। वाह, घर में का देवारी मातर मांग के दो यार। बस वइसने लइका जात एक लुढ़ार देथे यार तुमन ह। अरे निकाल ना दादा, मैं तोर हाथ जोड़त हूँ। हाथ जोड़त हूँ। ओ दारी उसने महाराज उकर घर गेंव, ले ना हस रे बेटा, कर खा लेबे, खा लेबे किहिस। कहेन? का साग ए गा कहेंव, फूलगोभी भाटा कहात। कहाँ फूलगोभी भाटा भैया, मही कलिंदर साग ला रांध रहा। कभू खाए रे कलिंदर साग मही में? हमर प्रसाद खाए ना। भैया, ईमानदारी से पैसा दो नहीं यार, प्रोग्राम ए बुड्ढू, एला भेज। मोर माथा ए गरम होथे। ना, पूरा गरीब हे, नहीं दे सके पैसा। जान डाले। इसने में लटकथे गा। सिगरेट पिया देखेंव त सोचेंव दाऊ हे, पूछे में पता चलिस हमरे गाँव के नाऊ हे। अरे यार। ले लइका कन दबा ले। ए बुद्धू, एती आ, ते ढोल ला ला। ढोल ला ला, मोर दिमाग खराब हे, बतात हूँ। महाराज। का? नहीं ना, नहीं, गुदू लागथे रे। सियान आदमी गुदू लागथे, नहीं बेटा। नहीं आते। ले तो हाँसू ना। नहीं कसम तो, नहीं बेटा, नहीं। जा, जल्दी ला, ढोल ला ना गा। हँसवा मत। अरे ना, कमली आए नहीं। तो कमली आ रही तो मैं का करूँ? ढोलक ला लेके चल। तो ढोलक ला काबर दे होबे यार? एक तो मोर पूर्वज के एक ठो ढोलक रहिस, माड़े रहिस चीना, तहू से दे दे। तब बहाना बनाओ, नहीं रही तब मैं का करूँ? कैसे के? अरे ओकर मुठिया छरिया गे हे, हाँ। काड़ी मन टूटी पर गे हे, पहरत नहीं बने ले। अरे ओला तोला पहरी बा कहे रहे हो जी, हैं? ढोलक बा कोई दूसरा बहाना नहीं मिलिस तोला रे? मोला नहीं आय महाराज, ठीक हे, कभू झूठ मत बोलबे। तब बोले था झूठ का? सत के मार्ग में चलबे। तब बोल तो डरे झूठ, अउ का सत के मार्ग में चलबे ते हे, हैं? ले ते कब का बहाना बने तो ले बता। अरे ढोलक के पल्ली ह फूट गे हे, रस्सी मन टूट गे हे, हैं? लकड़ी ल घुना खा दे हे, बजावत नहीं बने, बस। अउ मांगे छोड़ देतिस। अतनी सी बात? तग। अरे बाप रे। ले अब ही ना तुम्हें जरूर कहूँ महाराज। कहीं नहीं देना है। नहीं देव, टिकी लगन नहीं देव। हैं? नहीं देव का? मैं वो पुरुषोत्तम साहू है नहीं? हाँ, हाँ, हाँ। उही ती लावत हूँ। वो बलाय रिहिस भैया, हाँ। हाँ। एक कन हमर घर आ जाबे महाराज, नामकरण कर देबे मोर लइका कहिके। ऐसे? हाँ। तो पंचामृत ला लोटा म भर के लाबे। तो अभी कहाँ पंचामृत दी? कथा म जाहूँ तो पंचामृत दी। ऐसे? नामकरण में जात हूँ। ले जाना का? हाँ। कहीं दी तो ले आबे। आजा बे, आजा बे, आजा बे ना, आजा बे, आजा बे, आजा बे ना, अमरैया के तीर गोरी आजा बे ना, अमरैया के तीर गोरी आजा बे ना, आजा बे, आजा बे, आजा बे ना, आजा बे, आजा बे, आजा बे ना, अमरैया के तीर गोरी आजा बे ना, अमरैया के तीर गोरी आजा बे ना। कोन ल बलाथस रे? अतेक भीड़ मड़ई म कोन आही? अउ कोन ल बलाहूं यार? त रे। तुहीच ला सुरता करत रहे हों। त ते कोन ल आ जाबे, आ जाबे का? महूं खोजत हों कोन ल बलाथे, कोन आवत हे कहिके। कोई ऐश्वर्या राय आवत का कहिके, महूं देखत रहे हों, वही हे। सुन ना रे, हाँ। तुंहर घर रामायण हे? रामायण? ओकर तो अलकरहा हालत खराब हे। कैसे हो गे रे? ओकर खरवन झर गे हे, पल्ली मन फूट गे हे। रामायण के रे? हाँ? कैसे भैया? ओकर कानी मन ढिलिया गे, बजात नहीं बने, हाँ? कोन किहिस रे बजाथे कहिके? बाबा। मैं कल बोले ना, ओतका बेरा बोले रहे हों ना, वो बाबा तोर गधा हे भैया। रामायण ला तो ऐसे पढ़थे रे, ग्रंथ टाइप, देख, पुस्तक। यहाँ आथस ना, तो सोच समझ के आया कर, बाबा से बाँच के। कैसे हो गे रे? ठीक नहीं है। बाबा हे तुंहर? तीन बाबा अंदर है, ये चौथा बाबा अंदर होने वाला, बाबा राम प्रसाद। एला भी अंदर करा जल्दी। सुन ना, हाँ। रामायण ला ऐसे पढ़थे भैया, बजाथे थोड़ी ना। ऐसे? ता, अउ हे ते काली कइसे नहीं आ रहे रे? जस गीत हमर भाई मन अकरहट टाइप के करिस, एकदम ऐतिहासिक टाइप के। कहाँ रहिस भैया? वाह, राक्षस बना रहे तुम ही आ रहे यार। कदे वाला रे? ऐसे खांसत रहिस ना? तो कमजोर टाइप के शेर हाँसत रहिथे हर से। हाँ, हाँ, नहीं। तभे कथों शेर कैसे पूरा कमजोरहा लगत हे। खा पी के नहीं गे रहिस। महाराज खाए नहीं दे यार। भाई के छोड़ दे महाराज ला। सोच भाई रखा हो। जल्दी ला रामायण ला दे। दे भैया, हमर दाई मन टीका करे बर जाही रामायण, अभी प्रतियोगिता चलत हे। चार पांच ठक मंच ले डरे हे, देख न, बजइया नहीं हे। अरे वाह, ले मैं तोला गाना सुना देथों जल्दी, फट ले, रामायण के। ले तो। अच्छा वाले गाने। सुन रहा है ना तू? सुनत हे। रो रही हूँ मैं। सुन रहा है ना तू? रो रही लेकिन अस दाई। ए दाई, ए दाई, टूरी खा। ए, का कइसे हे? मोर हाथ ला धरिस तहन मैं चाप देंव। अइसन पापी दुष्कर्मी, कोई बहू बेटी के हाथ ला धरिस, ओकर हाथ ला चाबे नहीं जाए। का करथे बता जल्दी। चाबथे ओकर गला। एती आ। भाई, ये छोड़, छोड़। ओ डर्रा गे रिहिस, मैं चाबेंव तिही म पूरा। पहले के होना है, ऐसे ऐसे करत रहिस सब। बाँच के रबे कहिके। त मैं बाँचेच क्यों भैया, अपन सुरक्षा सेती मैं खुदे चाब देंव। अब देख, वो समय में ले आबे, हैं? त का मैं समय में लाहूँ भैया? ते सामान मन लेग जथे तान। अरे तो सुन दे। चुप रे। मैं खुदे नहीं रहा यार।